गठरिया, चलत हे डगरिया, जावय गुरु हंस ल उबारे बर। उबारे बर। तो बीच में रथे तो काल निरंजन अष्टंगी रथे तो वाह, वाह। ओ सुरंजन ज्ञानी ला छेक लेथे। अच्छा। त काल निरंजन कथे, का कहने लगे? ए जी, ए कहाँ जाथस? तैं मोला नहीं चिन्हथस? आहा हा। कैसे? हाँ। मैं 52 लाख हंस ला तारे बर ए मृत्यु लोक म जात हूँ। तैं तारे बर जात हस? हाओ। कैसे तार के ला लेबे? हम इहाँ के बहीदार अन। काय अच? हम इहाँ के टिटियाई बाबू अन। मतलब? तोला नहीं जानथन हमन ला, ये मेला पहले अनुमति ले लागथे। लाइसेंस का हे तेन देखाव कहे। भैया जी, हाँ। मोला टिकट कटाए के जरूरत नहीं है। कैसे? काबर? हाँ। ओ सतनाम पुरुष पिता हमन ला जब 16 भाई ला 16 अंश की उत्पत्ति करिस हे ना, हाँ, हाँ। तेमा के 16वां अंश तैं हरच, हाँ। अउ जेमा के तीसरा अंश मैं हरंव। वाह, वाह। तब कथे, कैसे? कि मोला जान दे, तैं मोर रद्दा ला झन रोक, मोर रद्दा मा तैं बिघन बाधा मत कर। लेते अच्छा। बताओ। तो कथे भैया जी। कैसे? तो कथे, तो मोरे हवय 84 फांसा, अउ का नाम लेके आए हच का हे तोर आशा। काल निरंजन, जब तोर 84 फांसा हे ना, आओ। त मोर सत्य नाम के सिर्फ एक ही आशा हे। अच्छा। त कथे, कैसे? तोरे हवय 84 फांसा, त मोर सत्य नाम के ही एक ही आशा। तब मोर सत्य नाम के एक ही आशा कथे। आशा हे कहे। अउ काट फेंका तोर ये सब्बो 84 फांसा। अच्छा। तब कथे, हाँ। ऐसे सार शब्द के बाण मार दिस, निरंजन रहय तो त्राहि माम, त्राहि माम कहे। त्राहि माम कही गुरुजी। अब हाँ। कथे, निरंजन रहय तो अहमी आदमी। अच्छा। जे निरंजन कोन हरे? ए मन ह निरंजन हरे। वाह, वाह। भैया जी, ए मन ह जतका जुहर शांत हे तब तक के त ठीक हे, ए मन ह कहूँ भड़क गे ककरो बर, त ए पेटी मास्टर एमे लौट के रेंग दे, है ना? अभीचे साउंड वाला मन भड़कत रहिस। ता भैया जी, हाँ। जेन अपन मन ला मार के रखथे, जेन अपन मन ला काबू करके रखथे, हाँ, हाँ। उही मा सतनाम के प्रतीक झलकथे भैया जी। वाह, वाह, वाह।